जल्दी सीधे संत जोगी के दान पुण्य करियो, यहाँ के दरबार से वापस लौट चल जेते। ए जोगी जी। आ माता राम। अगर अपने असली जोगी छिए जी त माता जी के निर्गुण सुनाबो बेटा, भिक्षा लियो दोसर द्वार जाइयो। ठीक छे माता राम। जल्दी करियो बेटा। अल्लाह निरंजन गुरु गोरखनाथ है हो गुरु महाराज, तोरई सुमेर गुरु हो निर्गुण द्वार पर सुनाबै छियै भगवान। जल्दी करियो बेटा। आ कोन चीज रे धरती रे भैया, आ कोन चीज हो समान, आ कोन चीज हो गंगा बहैया, कोन चीज हो भगवान। बोलो भैया राम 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 सीता राम, बाबा चल मैया जग में कोई। राम राम सीता राम। बाबा सदन मोहिया जग में कोई। दैला धरती रे भैया, आ जल दैल भगवान। अनुप जैल धरती माता उन गिरल आसमान। आ पाप कटैला गंगा बहैया, पाप कटैला गंगा बहैया। हीरा हो भगवान। बोलो भैया राम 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 सीता राम, बाबा शरण रुपिया जग में कोई। राम राम सीता राम। बाबा शरण मैया। अल्लाह निरंजन गुरु गोरखनाथ के माता राम। ठीक छे बेटा, अपने यदि निर्गुण आई माता जी के सुनलिए बाबू हाँ माता राम। तो ठीक छे, अपने माता हाथ के भिक्षा ले लियो बेटा। आहो लियो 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 बैरागी जी। आहे तिहवा में तिहत माता राम। आहो लियो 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 महात्मा। आहे जोगिया अइबै रगिया के करियौ। लियो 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 बैरागी माता हे भगवान। मियां मास्टर एगे साहब। एगे के रह गए? आइ तक देखलियै ये। आ की भेलै? तोहर मारियो। आब एकर गप सुनहक। हेगे ए छोरी, तोरा की पूछै छियौ? हमरा हाथ से के भिक्षा छीन लेलकै? के हमरा ठललकै गे? तोहर सासू माँ। एकर गप एकोटा सोझ नहि होइ छै। के रहो गे? तें पंडो कहलकै कि जे घर जेता बाबू राति में दिन में चलि एता। आगे के रह गे? तोहर पुतोह। दुल्हन रह गे। एक इंटर पास वाली, इंटर पास वाली। आ फिल्टर पास छौ। कहाँ छै गे? कने गेलो हे बचो। कने गेलै हे? ई टाट के भीत लागल। हे दुल्हन, ए हे, ये ना बहे। ए पुबरिया टोल वाली। ए ये ना बने हे। हे भतखोरा वाली। कने गेलियै ये बतखोरा वाली भौजी? ए एने आब। हे गे, भतखोरा के चौक रामनगर वाली छियो। हे गे, एने आ, एते आब। हे दुल्हन, एते आब। बाबू अपन दुल्हन के बड़ाई करे रहे, देख ले की हाल भेलो। ए रे, तोरा कुछो जाय छौ? तोरा त नहीं कुछो कहलको, हमरे ने कहलकै ये। एना चलते पुतोह के। तू क्या हो हो तोरा के जे हो हो मचे छौ त जाय छौ कहै ले। अच्छा ले कर। ए एने आब। हाँ माँ जी। हे त आब ने दुल्हन जकाँ। हाँ माजी। दुल्हने ने छियो। आ काम केहन कर तू? एते आब त, एने आब, हेते आब। हमे जे जोगी जी के भिक्षा दे रहियै तो तू हमरा हाथ से छीन किया लेलहो? माँ जी। हाँ। जोगी नहीं छियै माँ जी। के छै तोहर दादा? हे हो बा, एक बार की बा। आ बड़का बा के देखी केना दांत निकाल के हंसे छै, हे भेलै। हे हे गे, के रहियै? माँ जी। हाँ। अहाँ के बेटा हमर स्वामी रहियै माँ। आब हो एक। हे गे। हे भगवान। ओकर कहब छौ कि तोहर बेटा ओकर खासम खास स्वामी। हे गे, ओहि मुँह में लाजो लागै छौ आगे? अहे सासु माँ। हे गे, हे ए सासू वाली, तू जे एहन कर्म करलही, एहि गाम के लोग सुनते तऽ की कहते गे? आगे की कहते गे? अहे कोखिया के जानमा आज यान छीनमा। हाँ। अभे बे कैला हे सासु। हे गे, हे, हे। आइए सा हे हो बाबू हो। हे गे, हे गे। हई। हमर बेटा हम नहीं चिन्हलियै आ तू चिन्ह गेलही? आगे हम जकरा पोसलियै पाललियै, देखबी तू? हे देखबी? गे, तोरा त ऐसा एने सुनी ने बड़की मां, तोरा से पीस के पी जेत। हे गे, तो त येड़ी से राइट देबो, बुझली ने? हे गे, ए तू केना कहली जो ओ जोगी के हमर घर वाला छियै? हे गे, तो शरम भेलो के जरा? आगे हे, ओए हे धच आही। हे गे, हे गे, हे। हे हो। ए हे, निकल निकल, हमरा घर से निकल निकल जल्दी से। हे गे, हे ए कठियाल के छै आगे। ए गे, डांट टूट जेतो। डाँड़ हे रे, एहन तऽ मर जा से नीक छै रे। एहन तऽ मारतियै सेहो नीक होइ छै। एके उठ, हमरा सोझमे जे एना हुलकै छै, हुलके। एके हटले हटली गे। एके देखबी। कहो नहीं मारी, नहीं मारी। लब। एके जोगी जी। तू नहीं दे मारे ले। हट हट हट, हमरा देह से हट। हे ओने ओने जो। चंचल जी। एके तू के छिन? एते मार के फाड़ दई। आगे एके छोड़ी, हेगे ई छोड़ी पंटा घड़ी छियै, बुझलक ने? ए भैया नहीं। है रहब। ए सासु है रहब है तोहरो घर में हे या। आ ए हे ए एकरा घर में छै एक लागल है, घक घक घक। ए हे हो ने काम मिले छ। मुड़ी मचरा के मार ले। ठूस लै छै, घपर घपर करैत रहै छै। ए तू जे एना सिंगार पटार का के आ एना छिलकल छी तोरा लाजो होइ छौ? एगे आबो ने कपार पर नुआ हेगे। ए गे बड़का बुआर के छै कहीं ने कहीं कपार पर नुंगा लेतौ। ए हो एकर माथा लागे छै खराब भए गेलो। जी ए हैया बनाई हम है रहब। आय रे बा, ओकरा की करबै? ए सासु जइबै हे स्वामी साम हे सा। तू बात किया ने कहै छौ? ए है ककरा है मुहावा देखाबै। एगे हे ओने जो ने एना केकरा कहै छी? केकरा कहै छी? ए स्वामी अला है पोती आय रे बा। करी कहे। ए किया ने करै छौ? स्वामी जी अइला अइला बियाहुआ आ अइली। एगे तू नहि बुझबै गे। ए है ककरा पार है छोड़ के। पिया हुआ केला ए ए ओने जो। ताहू हे। ए मनई के मना महल लता। बेचारी मनई में रहत ना रे। ए है ककरा पार कहू छोड़ के। पिया हुआ केला रहा हमारो ताहू हे। एक बात बतबा, तोरा की कहना छै? माँ जी अहाँ अलग भए जाइयो। हे गे ए दुनू ई दुनू जाता छियै। जाता के बीच में जना ओ गेहूं नहि जाइ छै पिसा जाइ छै, बीच से निकल जो ने तऽ आटा बनि जेबही। हे बेचारी। हे गे लाचारी, उ तऽ बेचारी, तू लाचार छी, बगल भए जो बड़की माय। आ कथी ला बड़ बड़ के जान अपन खेपै छ, आ ओहि पाछू एक संत जोगियों के तू दुर्दशा करै भो बेचारी। स्वामी कभी नहीं। ए है कौना करा के घर कोहबर में दलहो। हमें एक बात बतबा, जय पति के लिए तू अति बेकल भेल छ, तोर पति के हम पता बता सकै छियै, लेकिन तू जे हमरा पति कहै छो, एहि संसार में तोरा बोले के एको रति विचार है छ? शरम विचार कर संत। माँ जी अहाँ हटि जाइयो आगाँ से। एगे लाज नहि होइ छौ? केहन बात कहलकौ? आगे एगे हे हे धोती। बड़की माय गे, हे गे एक राति के मौगी तोरा नहि समरे छौ, उठा के बजाय हे रे दे। एकरा तऽ हम की नहि कए देतियै, बुझली ने? आ नहि है छौ तऽ हे गे बड़ोसिया के बोला के दही तऽ टेंगा। एगे और पुतहु नहि छै हमरा, बोला के तोरा हम अखन ससरवा देबो, देखबी देखबी। एगे माँ जी ई जाहि दिन से भैया हमरा घर एले बाबू, ओहि दिन से हमरा घर में हरहरी खटखटी लागले रहि गेलै, बुझलहो ने? हे गे। तखनी जे पूछे रहियो ए हो एकरे विरोध से हमर बेटा के बन केली के वनवास भए गेलै। एकरे बारे में बतबै छु, तू तो करी हमर पुतो बाप रे बाप लाखो ए हो में एक बाबू। छै। करी करी पढ़ल लिखल छै। आ बड़की में पीस के पी ए जेतो। एकरा पढ़ल का में आगि लागि जेतै। एगो हे जहर खाइ छै जहर। ए छोड़ी हे गे, इहो छोड़ी ओहने हेतै, इहो ओहने छै। मन केहन करैये। आब देखलहा को सुनलहा के कर मन। आ चल गे बुढ़िया दगा सके वाला कह देतो दबा। कह देबो, कह देबो। कथी कभी गे? की कहबी तू गे? कहै छौ सुन। कथी कहबी? चल गे बुढ़िया डगा डगी, किसन पकड़ के हवा करी। चल गे बुढ़िया डगा डगी, किसन पकड़ के हवा करी, हवा करी। बुढ़िया नाच मेले में। चल गे बुढ़िया दगा दगी, किसन पकड़ देबो हवा करी। चल गे बुढ़िया दगा दगी, किसन पकड़ देबो हवा करी, हवा करी रे तेले में, बुढ़िया नाचे मेले में। बुढ़िया नाच मेले में। ए एने सुन, चलो ना हट, तू जो ने। अभी देखै छी कते मेला छौ लागल है, बीच में तू नाचि रहल छी। तू नाचि रहल छी, तोरा लाज ना होइ छौ गे? आब कहू केहन मन लागैया? एने सुन ले, तहु एहने हेबी। हो हो एने पुतौ दिया सबके। आब कही। सुनै छै एकर गप कते ऊपर ना दै छै। हे ई मोगिया सुनाबै छै सबटा गप। हे गे, हे, ए छोड़ी जो जबा के ठस। माजी ए गे एकरा खिला खिला के खाली पोसै छी, ई तऽ जहर छी जहर। एकरा खिया के हे रे। अच्छा रुक, एकरा समटा दे तब तोरो समट देबो, बुझली ने? माजी हाँ। अहाँ के नन थोर भेल माछ। एके की कहै छी? बड़की माय गे, ए बस ए गे सुन सुन, बड़की बड़का बुआ साइकिल से गेलो बला तऽ ओकरा एकरा कही तऽ कुछ कहतै। हे गे, ए लाज नहीं छौ, आबो तऽ साड़ी ले कपार पकड़। एहि गाम के बहुत लोग छै। माजी 12 बरस से बहुत लाज राखली माजी। ए हमरा लग से जो है ओने। हे देखी ने साइकिल पर से उतर के बड़का बुआ आबि रहल छौ, आबे दी खाली। हमरा लग आबै छै लाज उपटै ले। माजी अहाँ के ठैक के भागि जायत माजी। अहाँ एगो बात करी। हे गे, हे। हे गे बड़की माय, हे गे पिंटू भए गेलै फुसला ले तो हे गे। हे गे, भए गेलौ। कथी भए गेलौ। कथी गे? कोन चीज फुसलल को? कथी हमरा फुसले छौ? ऊ जे कहै छौ गे। आय रे बा, तू एना क्या करै छौ रे? तोरा चमके बीमारी घुसल छौ गे। आ रिंग रिंग करते रहे छै। ए हो, एकरा ला भगवान मरनियो नहि देलकै कतौ। तोरा चुतरनी एहन जनैयो चाहे पृथ्वी पर। तू जो ने हे गे। मारबो तो तोरा रगड़ के ले जेबो। एहने सुन ले, तू जो अपना घर जो, जो काम धंधा देखिए जो ने गे। माजी एगो बात करियो। हे गे, हे की तू कहै छै हमरा एगो बात? हाँ? माजी भाजी और है बगल में जाओ। तोरा तऽ लाज होइ छौ ककरो के। माजी भाजी के कहियो न तऽ चलि जेतै। हे गे, तोरा ससुर भैंसुर छौ या गाम में? माजी एगो बात करबा। की? 5 मिनट के समय और दियो माजी। हे गे, हे जो हमरा लग छै 5 मिनट 2 मिनट नहीं, की करबी 5 मिनट में गे? अहाँ के बेटा से मिला देम। हे गे खिचड़ी बना के खेतो, खिचड़ी बना के तोरा। सुनै छी ने गामक लोग उलहन दै छै ने। हे गे, तू जो ने हमरा लग से। अहाँ जाओ माजी। हे गे जोगी जी के जा दही, ओकरा बेर होइ छै। अहाँ जाइयो ने तब जल दए देबै माजी। आ हमे चलि जेबा। भाजी के एतऽ से उठा के भेजियो। ए गे के छियै एमे ओकर भाईजी? ए ई दाढ़ी वाला। एगो बात जानै छह? हाँ। एहन जमाने के भाईजी आ दियर जी बहुत रहै छै। जा माँ जी। स्वामी की कहना छै तोहर? हाँ, अबरी में भेल। की? स्वामी कहियो ने, तोरा मन में छ कि हम सासू माई के भेज देलिए तो हम जे मन से करबै। वने वने छुबेबै। तो तू ने छुबे भा, हमरा छुबै से की मतलब छै? स्वामी एगो बात करियो, अहाँ असली जोगी छियै स्वामी। तोरा केहन बुझबै छ? असली जोगी स्वामी। अच्छा। ए भरल सभा में एक पर पखरा भाग के निर्गुण सुना दा। अच्छा निर्गुण सुना दा त हट जेबो ना। तब जाय ले दा दे। रास्ता छोड़ ए देबै। जोगी बाबा, एकरा निर्गुण सुना दियो, ई रास्ता से छोड़बा ले नहीं ते अहाँ के पीस के पी जायत। ठीके कहलिए मास्टर साहब, जुग जमाना खराब छै। एक पैर पर खड़ा भए के। ठीक छै बेचारी। अल्लाह खिरी रंजन गुरु गोरखनाथ के पैर गिरना न चाहिए। ठीक छै। भगवान हो स्मरण बेर गुरु हो, एक नजर आई चलवा ऊपर भगवान राखी हो। अकन चीज लाए मतारो भैया, अकन चीज ले हो भाई। अकन चीज ले आई तिरिया रोबई चल पिया बनल बाकी। बोलो भैया राम राम राम। राम राम सीता राम बाबा चल रे मोहिया जग में कौन चीज ले माता रबैया, कौन चीज ले बही, कौन चीज ले माता रबैया, कौन चीज ले बही, कौन चीज ले तिरियारो में, कौन चीज ले तिरियारो में, पिया बनल पखी। बोलो भैया राम राम। राम राम सीताराम बाबा हो विराज यह गाम में। आज पिया परब मतार बई भारत त्याल हो बई। द्वितीय परबल मतारो भैया बड़ दुख बही। आ फगुआ परब तिरिया रोबई भगवा परबल तिरिया रोबे पिया बनल फकीर। बोलो भैया राम राम। राम राम सीताराम बाबा चल रे मोहिया जग में कोई ना। राम राम सीताराम बाबा हो विराज यह गाम में। राम राम सीताराम बाबा हो विराज देश में। राम राम सीताराम बाबा हो विराज यह गाम। देश में। अल्लाह श्री रंजन गुरु गोरखनाथ के बेचारी। स्वामी। आब विश्वास भेल ने हम जोगी छियै? अच्छा जोगी जी, की करबै, भाग जेबै? तऽ तोरा की छ मनमे? भाग जेबै अहाँ? हाँ। एक बेर।